औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बरादरान त्रिकुत बंदाए नाचीज खादमे हसना आलिया चूरा शरीफ, आज दर्जा बे दर्जा आज तमाम मेरे अजीज़ा अजीज़ों जहाँ जहाँ तक आवाज़ जाती है सबकी खिदमत में आज सलाम अर्ज करता हूँ। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि बरकातुहू। आज दोस्तान मोहतरम आज लाज रखता है गुनाहगारों की, आ वो लजपाल आज देर हो भी जाए आज देता है मुसीबत टाल। आते हैं गैब से आ ये मजामीने, आ ख्याल में आ पिंजरे आ खाना है नवाइस रोई से। माशाल्लाह आ मेरा आ रब मेरे दिमाग ही पांदा, आ मैं तो अनु दे छोड़ना आप अब आसराइल पर आ मिजाइल मारें, आ हम भी आपके आ साथ हैं, हमारी आ फौज भी आ तैयार है, आ पुतिन का आ ईरान आ को इनगामी आ पैगाम आ जड़ा है ना माशाल्लाह आ ईरान ना आ सुप्रीम आ कमांडो लीडर माशाल्लाह आ आयतुल्ला आ खमीनी माशाल्लाह आ रूस ना आप पुतिन आप दे कोल बैठे रहा माशाल्लाह, और जड़े आयतुल्ला आ खमीनी साहब माशाल्लाह ओ शफ़द शफकत दिया आ नगवा नाल आ तकदे भी हैं माशाल्लाह, और मामलात आ दसने भी हैं माशाल्लाह, आ जड़ा आ कम आ इसराइल सुन माशाल्लाह, आ रिसानी साहब ना आ किता माशाल्लाह, ओ काबले आ माफी नहीं आ उतो आ एक और कर छोड़या माशाल्लाह, आ इस्माइल आ हानिया ना माशाल्लाह, आ ना इन्हों आ माफी हो सकती आ ना माफी आ दे सकने माशाल्लाह, आ खून ना आ बदला आ खून माशाल्लाह, आ ईरान आ जड़ा है ना आ फलस्तीन ना आ सरबरा माशाल्लाह, आ उस दे खून ना आ बदला लहसन आ फिर आपने आ सदर साहब का आ सदर दे आ खून ना भी आ बदला लहसन, आ जड़ी गल आखना पिया आ जहन आ रख लियो आ जड़ी आ गल आखी माशाल्लाह, ओ पत्थर ते लकीरे आज जड़ी गल आखना पिया माशाल्लाह, आज जड़े आ आ शरीफ हैं माशाल्लाह, आए पाकिस्तान आन गए इन्ना नेर पा दिता नेर अनेर आ पा दिता आप बिजली दिया आ कंपनियां नी आ लूट मार एले शरीफ आ जिम्मेदार आ ओशरबा आ इंकशाफात आ गोर आ जाज ने आ कच्छा चट्ठा आ खोल दिया, आ जड़ी गल आखना पिया माशाल्लाह, आ इतनी आ कदी भी आ लूट मार नहीं हुई, आ जितनी आ इस दफा हुई आ लोगों को लो माशाल्लाह, आ लोका आ नंगा कर दिता नंगा ए तो नंगे खुद भी हो गए माशाल्लाह, आओ ना आ बिल भेज के आठ बंदे दे आ उत्ते छुरी चला दी थी, आ जड़ी गल आखना पिया आ वड़ी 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 आ गल आ तो अनु दे दी थी, आ खान पर तशद्दुद आवाम बिफर गए आ कर्फ्यू नाफस आ पीटीआई का आ मीर जाफर आ कौन आ बुशरा बीबी ने आ बता दिया माशाल्लाह, आ ए बड़े बड़े आ मगरमच्छ आ ए तारीखे आ इंसाफ विच भी हैं ए भी माशाल्लाह, आ शरीफा आ टीके काट लाए माशाल्लाह, आ रेंदी खेंदी आ कसर माशाल्लाह, आ पीटीआई ना आ मीर जाफर आ माशाल्लाह, ए हूँ अपनी आ कार्रवाई आ शुरू की थी, आ जड़ी गल आ तुहाड़े नाल आ करना पिया माशाल्लाह,
ਇਹ ਆਪਣੇ ਕੋਲ ਆ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਣੀ। ਆ ਖਾਨ ਆ ਬਿਫਰ ਗਿਆ ਬਿਫਰ, ਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਆਖਣਾ ਪਿਆ ਆ ਠੀਕ ਆਖਣਾ ਪਿਆ। ਆ ਆ ਜਿਹੜਾ ਖਾਨ ਨਾਲ ਆ ਜ਼ਿਆਸਤੀ ਕੀਤੀ ਇਹ ਵੀ ਅੱਛੀ ਆ ਗੱਲ ਨਹੀਂ। ਨਾ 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 ਨਾ, ਆ ਸਿਰਫ 35 ਮਿੰਟ ਮੈਂ ਆ ਇਸਰਾਇਲ ਕੀ ਆ 1 ਅਰਬ 30 ਆ ਕਰੋੜ ਆ ਅਰਬ ਦੀ ਆ ਡਾਲਰ ਕੀ ਤਮਾਮ ਇਮਾਰਤੇ ਆ ਉੜਾ ਦੇਣੇ ਕਾ ਐਲਾਨ ਆ ਕਰ ਦਿਆ। ਆ ਪੂਰੇ ਇਸਰਾਇਲ ਮੈਂ ਆ ਤਕਰੀਰ ਕੇ ਆ ਬਾਅਦ ਆ ਖੌਫ ਆ ਫੈਲ ਗਿਆ। ਆ ਜਿਹੜੀ ਆ ਗੱਲ ਆਖਣਾ ਪਿਆ ਆ ਠੀਕ ਆਖਣਾ ਪਿਆ। ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਆ ਇਜ਼ਬੁਲੇ ਆ ਇਜ਼ਬੁਲਾ ਸੁਣ, ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਐ ਖੁਦ ਆ ਐਲਾਨ ਕੀਤਾ। ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਹੁਣ ਤਾਂ ਕਾਰਵਾਈ ਆ ਪੈਵੇ ਹੀ ਪੈਵੇ। ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਹੁਣ ਤਾਂ ਆ ਬਹੁਤ ਹੀ ਆ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਆ ਨਸੀਬਾਂ ਅੱਲਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਆ ਬੱਚੇ ਤਾਂ ਕੁਝ ਨਾ ਕਹਿ ਨਹੀਂ ਸਕਣਾ। ਆ ਬਾਕੀ ਆ ਜਿਹੜੇ ਪਾਸੇ ਆ ਨਜ਼ਰ ਮਾਰਸੋ ਆ ਲਾਸ਼ਾਂ ਹੀ ਲਾਸ਼ਾਂ ਆ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀਆਂ ਪਈਆਂ। ਆ ਇਰਾਨੀ ਹਮਲੇ ਸੇ ਆ ਪਹਿਲੇ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਕੀ ਆ ਸਟਾਕ ਮਾਰਕੀਟ ਆ ਕ੍ਰੈਸ਼, ਆਲਮੀ ਜੰਗ ਆ ਛਿੜਨੇ ਵਾਲੀ, ਆ ਅਰਬਪਤੀ ਆ ਚੰਦ ਘੰਟੂ ਮੈਂ ਆ ਕੰਗਾਲ, ਆ 2000 ਅਰਬ ਡਾਲਰ ਆ ਡੂਬ ਗਏ ਡੂਬ ਗਏ। ਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਆ ਦੱਸਣਾ ਪਿਆ ਆ ਯਕੀਨਨ ਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਦੱਸੀ ਆ ਇਹ ਉਸੀ ਔਰ ਉਣੇ ਲਈਏ। ਆ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ, ਆ ਜਿਹੜੀ ਆ ਪੋਜੀਸ਼ਨ ਆ ਆ ਇਰਾਨ ਨਹੀਂ ਹੈ, ਆ ਇਰਾਨ ਨਹੀਂ ਛੋੜਦਾ ਨਾ ਨਾ ਨਾ। ਆ ਇਸਰਾਇਲ ਵੀ ਆ ਪਿੱਛੇ ਆ ਨਹੀਂ ਹਟਣਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਪਰ ਇਰਾਨ ਆ ਜ਼ਿੱਦ ਨਹੀਂ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਉਸਦਾ ਹੱਕ ਬਣਦਾ ਹੱਕ ਹੱਕ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਆ ਉਸਦਾ ਆ ਪੁਰਾਣਾ ਆ ਜਿਹੜਾ ਪਹਿਲਾ ਸਦਰ ਸੀ ਆ ਉਹ ਵੀ ਉਹਨਾਂ ਆ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ। ਆ ਨਵਾਂ ਆ ਸਦਰ ਦੀ ਅਲੋਬਰਦਾਰੀ ਨਹੀਂ ਆ ਤਕਰੀਬਾਤ ਵਿੱਚ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਇਹ ਵੀ ਆ ਮਾਰ ਛੱਡਿਆ ਇੰਨਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਮਾਸਨਾ ਆ ਸਰਬਰਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਨਾਲ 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 ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਆ ਦੱਸਦਾ ਰਿਹਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਤੁਸਾਂ ਆ ਸਾਡੀ ਆ ਗੱਲ 'ਤੇ ਨਹੀਂ ਯਕੀਨ ਕੀਤਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਐ ਅਰਬਪਤੀ ਆ ਚੰਦ ਘੰਟੂ ਮੈਂ ਆ ਕੰਗਾਲ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ 2000 ਆ ਅਰਬ ਆ ਡਾਲਰ ਆ ਡੂਬ ਗਏ ਡੂਬ ਗਏ। ਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਆਖਣਾ ਪਿਆ ਐ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ, ਵੱਡੀ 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 ਵੱਡੀ। ਆ ਕਾਇਨਾਤ ਇਨਸਾਨ ਸੇ ਆ ਕੈਸੇ ਆ ਬਾਤੇ ਕਰਦੀ ਹੈ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਐ 1999 ਵਿੱਚ ਆ ਸ਼ਾਬੇ ਆ ਸਾਕਬ ਦੇ ਆ ਗਿਰਨੇ ਨੀ ਆ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਬਿਆਨ ਆ ਦਿੱਤਾ ਸੀ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ, ਐ ਟੁਕੜੇ ਜ਼ਮੀਨ ਪਰ ਆ ਗਿਰਦੇ ਹੈ, ਆ ਘਰ ਵਾਲੇ ਯੇ ਟੁੱਟੇ, ਆ ਪੱਥਰ ਆ ਉਠਾ ਕਰ ਲੈ ਜਾਂਦੇ ਹੈ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆ ਜਿਹੜੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹੁੰਦੀ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ, ਆ ਉਹ ਵੀ ਆ ਨਾਲ ਹੀ ਬਦਲ ਜਾਂਦੀ ਬਦਲ ਜਾਂਦੀ। ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਆਖਣਾ ਪਿਆ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ, ਐ ਇਤਨਾ ਆ ਕਾਰਾਮਤ ਹੈ, ਆ ਟੁਕੜਾ ਤੈ ਆ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਆ ਇਹ ਅਮੈਰੀਕਾ 'ਤੇ ਆ ਵੈਸੀ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ ਫਿਰ ਆ ਅਮੈਰੀਕਾ ਨੂੰ ਆ ਡਬੋਦੇ ਸੀ। ਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਆਖਣਾ ਪਿਆ ਆ ਵਕਤ ਦੇ ਆ ਲਿਹਾਜ਼ ਨਾਲ ਆ ਜ਼ਾਵੀਏ ਦੇ ਆ ਨਿਸ਼ਾਨੇ 'ਤੇ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ। ਆ 14 ਆ 1000 ਸਾਲ ਬਾਅਦ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾ ਆ ਜ਼ਮੀਨ ਆ ਉਸੀ ਆ ਮਰਕਜ਼ 'ਤੇ ਆ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਆ ਜਿਸ ਜ਼ਮੀਨ ਨੂੰ ਆ ਸ਼ਾਬੇ ਆ ਸਾਕਬ ਨੇ ਆ ਤਬਾਹ ਕਰਨਾ। ਆ ਇਸ ਵੇਲੇ
अमरीका आ निशाने दे आया माशाल्लाह आ जड़ा आ शाबे आ साबक साबक दा आ शाबे साकब ना आ जड़ा आ टुकड़ा हैगा ए वजे ही वजे वजे ही वजे आ जड़ी आ गल आखदा पिया फिर पिछे आ कुछ भी ना आ बचे माशाल्लाह आ सारा कुछ आ गर्क हो जासी आ जड़ी आ गल देंदा पिया माशाल्लाह ऐ वड़ी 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 आ तुहानू माशाल्लाह ए चीज़ दिती सी ना आ मई जून जुलाई अगस्त आ 6 सितंबर तक माशाल्लाह आ खान साहब दा आ जड़ा आ नसीब का माशाल्लाह आ वो आ टकिया रसी कजे रसी आ आ सितारा आ रूज दे रसी आ जड़ी आ गल करना पिया आ डील हो गई आ गेम ओवर माशाल्लाह आ जड़ा आ 5 तरीक आ 11वीं विच आ दुआ कीती माशाल्लाह आ जड़ी आ 14 तारीख है माशाल्लाह आ इस तो आ बाद तुसी आ देखो आ रंग कैसे कैसे आ कुदरत आ तकांदी है माशाल्लाह आ तुहाडे नाल आ वड़ी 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 आ गल कर दिती आ शाबाश आ जसस अजर मिनुल्ला आने माशाल्लाह आ दो जजू आ को आ मुंह तोड़ आ जवाबी आ नोटिस माशाल्लाह आ बादशाह के हारने का आ वक्त आ गया आ जड़ी गल आखना पिया माशाल्लाह आ एक गल आ और भी आ तुहानो आ दस देवा माशाल्लाह आ जड़े आ जज अगेन माशाल्लाह आ सारे माशाल्लाह आ जसस आ क्यूम नहीं है ना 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 आ पावा आ इन्ना सुन भर्ती कितन या किसी और आ भर्ती कितन माशाल्लाह आ जज दी आ कुर्सी ते आ बह के जज आ जिसने आ फैसला आ करना माशाल्लाह आ रब दी भी आ मेहरबानी आ जांदी आ नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ना भी माशाल्लाह आ मामलात आ शफकत आ कर देन माशाल्लाह आ वड़ी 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 आ गल तुहानू आ पहुँचा दिती आ जड़ी आखना पिया माशाल्लाह आ जड़ी आ गल तुहानू दिती आ शाबाश आ जसस अनर मिन अजर आ मिलुल्ला ने माशाल्लाह ऐसा आ रंदा फेरिया आ सारे आ तकते रह गए तकते आ जड़ी गल आखना पिया ऐ तुसी आ तक ही नहीं हो ए अदलिया दे आ जड़े फैसले गए ए हुण आ बोल सन आ जड़ी गल में आखना आ हुण आ जड़े आ जज गए माशाल्लाह आ फैसला आ कर सन आ पीछे मुड़ के आ नी तकन गए ना ना ना।